दोनाराम जी और जीवाराम जी दिल्ली रे मोय बे जणा आवी अने एक हुआ, हूँ हुआ चीज ने कहूँ, दिल्ली में एक हुआ। पछे आज एक घटनाक्रम हेड़ियो हुआ रे बाद में कोई मित्र हतो, वो मित्र एम कीधो कि भाई थे बे जणा एक हुआ हो, आ मोने ठा है, पण के राजस्थान ने कीकर ठा? दोनाराम जी, जीवाराम जी, पाछा मैं तीन जणा बैठा और ये आ चर्चा करी जो मैं कीधो एक काम करो, थे बे जणा हाथू का राजस्थान में जाओ परा, राजस्थान में पाछा मळो परा, ताकि बे जणा एक जाओ परा। ए राजस्थान में आवीने मळ्या भी, बादी व्यवस्था हुई। 1 तारीखे उठे केंद्र रे मोय कमेटी री बैठक हुई। आपने भी ध्यान है, दोन जी ने भी ध्यान है। 1 तारीख ने दोन जी जीवाराम जी रे खाणो खाधो। रात रो जीवाराम जी पे कोई फोन आयो, जीवाराम जी कहे के फलाणा रो फोन आयो, वो मने बीजा थी हमासर में। और वे फोन माथे एम कीधो कि भाई जीवाराम जी मैं माफी चाहूं। और हवाड़ा जे घटनाक्रम थोड़ो चेंज हुओ। 6-7 तारीख या 5 तारीख ने, जे भी एक तारीख मने याद नहीं आवती है, लगभग 6 तारीख हुई है, 5 ने तो प्रधानमंत्री री रैली हती जोधपुर में। 6-7 तारीख ने अमुक समर्थक जीवन उड़े तख्तियां सांचोर मांगे जीवाराम एवं बाद जे तख्तियां बीजी हती, उआ रे कारणे ओठे एक बड़ा पदाधिकारी हता, उआ पदाधिकारी री गाड़ी री होमे जाइने भी तख्तियां वताड़ी। 9 तारीख ने साहब आ लिस्ट री घोषणा थई है। 9 तारीख ने आप तारीख देखजो भी, कई जणा जे मिस भी है, मिस फीड करे ने वो गलत है। 1 तारीख ने केंद्र री मीटिंग थई है और 9 तारीख ने या लिस्ट ने टाइप करी है। वा टाइपिंग वाली लिस्ट है मोय 9 तारीख ने होंज रो जे टाइम में वो लिस्ट री घोषणा थई, आज मूं आपरे वश में कहूं, जे क्यो उठे हाथ मेलो परो सा, मने उआ रे पहला कोई ध्यान पड़्यो कि आ देवजी पटेल रो नाम आयो है, उआ रे पहला साहब ध्यान वे तो दोन जी ने जीवाराम जी मूं कहूं। अच्छा, उआ मीटिंग रे मोय वसुंधरा जी, गजेंद्र सिंह जी, अर्जुन मेघवाल जी, कैलाश चौधरी जी, सीपी जोशी जी, चंद्रशेखर जी, विजया ताई जी,